नमस्ते, हमार नाम है यशदीप और वो सब भोजपुरिया कथाकार चैनल देखा तनी जा। आज हम भारत के एगो महान योगी, महान तपस्वी, सिद्ध पुरुष देवराहा बाबा के कहानी सुनाएब और साथे साथ उत्तर प्रदेश के देवरिया जिला में मैल गांव में बाबा के आश्रम के भ्रमण भी कराएब। एगो बात हम रुआ सबसे कहल चाहतनी, अगर रुआ सबके खाली समय मिले कबो तो एक बार देवरिया जिला के मैल गांव जरूर आएब और बाबा के आश्रम जरूर घूमब, बड़ा सुकून मिली। तो चली कहानी शुरू कर जा और भ्रमण भी शुरू कर जा। देवराहा बाबा के कहाँ पड़ी स्थान? एकदम पिछवा जहाँ माता बा तहन पहले भाई बस। अच्छा, ठीक है। ये धन की पेड़ बड़का लोगत ना। हाँ। ये असन में अच्छा। उत्तर प्रदेश के देवरिया जिला के मैल गांव भारत के एगो महान योगी, सिद्ध महापुरुष के कर्मभूमि रहल बा, जिनकरी भक्तन के लाइन बहुत बढ़न बा, जैसे कि राजेंद्र प्रसाद, महामना मदन मोहन मालवीय, अटल बिहारी वाजपेयी, मुलायम सिंह यादव, इंदिरा गांधी, राजीव गांधी और भी कई बढ़न नेता और प्रशासनिक अधिकारी। कई मान्यता के अनुसार बाबा दैवीय शक्तियों से संपन्न रहना। देवराहा बाबा पूज्य महर्षि पतंजलि द्वारा प्रतिपादित अष्टांग योग में भी पारंगत रहना। कई साल तक देवराहा बाबा हिमालय में अज्ञात रूप में रह के साधना कैले रहना। कहल जाला कि बाबा जल पर भी चलंस और एक जगह से दूसरे जगह जाए खातिर कब्बो कोनो चीज के सवारी ना करंस, ना कबो उनके सवारी करत देखल गई। जनश्रुति के मुताबिक देवराहा बाबा अपनी योग और तपोबल से कहीं भी कोनो जगह चल जास। खेचरी सिद्धि में पारंगत देवराहा बाबा अपनी भूख और आयु पर नियंत्रण पागल रहना। देवराहा बाबा हमेशा माघ मेला के समय प्रयाग जास। यमुना किनारे वृंदावन में वो आधा घंटा तक पानी में बिना सांस ले रही जास। बाबा जानवरन के भाषा समझस और जानवरन से बात करस। योग, ध्यान, आयु और वरदान देहला के शक्ति के वजह से उनके लोग सिद्ध संत कहे। बाबा के जन्म कहाँ भइल, कब भइल, केहू के पता नहीं थे। उनकरी आयु के बारे में उनकरी भक्तन के मानल बा कि देवराहा बाबा 250 से 500 वर्ष तक जियना। देवराहा बाबा के चमत्कारी शक्तियन के लेके कई तरह के बात कहल सुनल जाला। हालांकि देवराहा बाबा अपनी उम्र, तप और सिद्धियन के बारे में खुद कबो कोनो दावा ना कइना। देवराहा बाबा जमीन से कई फीट ऊंच मचान बना के यमुना नदी के किनारे रहल करस और खाली स्नान आदि करे मचान से नीचे उतरस। यही मचान पर बैठ के बाबा ध्यान योग कैल करस। ये मचान पर से बाबा अपनी भक्तन के दर्शन देस और कहल जाला कि बाबा जौने भक्त के सिर पर मचान पर से अपन पैर रख देस ओकर किस्मत बदल जा। मचान पर से बाबा अपनी भक्तन के फल, मेवा जैसन प्रसाद देस। लोग के अचरज होखे कि बाबा के पास ये प्रसाद आखिर आवेला कहाँ से, जबकि मचान तो एकदम खाली उखल करे, ऊपर कोनो प्रसाद हुक्मे ना करे। बाबा बिना कहे सुने अपनी भक्तन के हर समस्या जान जास। बाबा अंतर्यामी रहना। देवराहा बाबा अपन पूरा जीवन यमुना के जल, रस, दूध और शहद पी के रह गई ना, कुछ खैना ना। श्रीफल के रस बाबा के बहुत पसंद रहे। बाबा के भक्तन में खाली आम आदमी ही ना रहे, बल्कि देश विदेश के जानल मानल हस्ती लोग भी रहे। एक बार 1989 में उस समय के भारतीय प्रधानमंत्री राजीव गांधी बाबा के दर्शन करे खातिर वृंदावन पहुंचे वाला रहना। राजीव गांधी के हेलीकॉप्टर उतारे खातिर बाबा के मचाने के बगल में ही हेलीपैड के व्यवस्था होखे लागल। ओइजा एगो बबूल के पेड़ रहे जोना के हेलीपैड बनावे खातिर काटे के रहे। बाबा जब पेड़ काटे के बात सुनना तो खिसिया गई ना। वो अफसरन से कहना कि तू लोग एजा प्रधानमंत्री के खुश करे में लागल बाड़ा जा कि पीएम के कोनो तकलीफ ना होखे। बाबा कहना पीएम खातिर ई पेड़ ना कटाई। जब पेड़ अपनी कटला के बात हमसे पूछी तो हम वो पेड़ के का जवाब देब? तो लोग खातिर ई पेड़ हो सकेला, पर हमरी खातिर ई हमार पुरान साथी हवन, ई हमसे बात करे ना। बाबा के तेवर देख के सब अफसर परेशान हो गए। लोग अफसरन के दुविधा में फसल देख देवराहा बाबा कहना कि देखो लोग, अब तो के प्रधानमंत्री एजा ना आई हम, परेशान मत हो खलो। और उहे भइल। कुछ देर बाद रेडियोग्राम आयल कि प्रधानमंत्री के कार्यक्रम टल गइल बा। अब वो देवराहा बाबा के आश्रम नहीं खनावत। हालांकि बाद में राजीव गांधी बाबा के दर्शन करे आयल रहना। 1989 में प्रधानमंत्री राजीव गांधी के कांग्रेस सरकार राम मंदिर के शिलान्यास के मंजूरी दिले रहे। कहल जाला कि शिलान्यास महान संत देवराहा बाबा के कहला पर ही भइल रहे। देश में आपातकाल के बाद भइल चुनाव में जब इंदिरा गांधी हार गईली तो उहो देवराहा बाबा से आशीर्वाद लेवे गईली। बाबा उनके हाथ के पंजा से आशीर्वाद देना। तब्बे से कांग्रेस के चुनाव चिन्ह
हाथ के पंजा हो गई। बाबा के आशीर्वाद से 1980 में इंदिरा गांधी एक बार फिर प्रचंड बहुमत से देश के प्रधानमंत्री बनली। देवराहा बाबा के भक्त खाली भारत से ही ना रहे लोग, बल्कि विदेशी लोग भी रहे। ब्रिटिश शासक जॉर्ज पंचम भी बाबा के भक्त रहना। सन 1911 में जॉर्ज पंचम जब भारत आईना तो देवराहा बाबा के आश्रम पहुंचना और देवराहा बाबा से आशीर्वाद लेना। डॉक्टर राजेंद्र प्रसाद देवराहा बाबा के बारे में कहले रहना कि जब हम छोट रहनी और पिताजी के साथ देवराहा बाबा के पास मैल गांव गईनी बाबा के आश्रम पे, तब बाबा के आयु करीब 70 के आसपास रहे। और जब हम बड़ भईनी तब वो देवराहा बाबा के अवस्था हमारा के बचपन में देखल बाबा के अवस्था जैसा नहीं लागल। बाबा के उम्र में शरीर में कोनो बदलाव ना लागल। डॉक्टर राजेंद्र प्रसाद के हिसाब से देवराहा बाबा के आयु 150 साल से अधिक रहे। देवराहा बाबा खातिर सब भक्त एक समान रहे लोग, कोनो भेदभाव ना रहे। बाबा जितना इंसानन से प्यार करस उतना ही पेड़ पौधन से करस, जानवरन से करस। आश्चर्य के बात ये रहे कि बाबा के पास बबूल के पेड़न पर कांटा ना होके। जानवरन खातिर भी बाबा बहुत कुछ करस। जानवरन खातिर बाबा भंडारा करस, चाहे कोनो जानवर होके, सियार होके, कुत्ता होके या गधा होके। देवराहा बाबा जैसन महान आत्मा धरती पर मुश्किल से अवतरित होला और मानव जाति खातिर बहुत कुछ पूंजी दे के जाला। मंगलवार संवत 2047 के योगिनी एकादशी के अनुसार 19 जून 1990 के दिन देवराहा बाबा अपन शरीर त्याग देना। देवराहा बाबा जैसन महान आत्मा धरती पर मुश्किल से अवतरित होला और मानव जाति खातिर बहुत कुछ पूंजी दे के जाला। अगर वह सबके देवराहा बाबा की कहानी अच्छा लागल होके तो ये वीडियो के लाइक जरूर करी, कमेंट करी, हमारी चैनल के सब्सक्राइब जरूर करी और हाँ, घंटिया के दबावल मत भुलाए। नमस्ते। हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जिस पावन भूमि पर आप लोग बैठे हैं, कालांतर में इस स्थान पर सरयू माता प्रवाहित होती थी। भावापुर सागर जल में इनका मचान विद्यमान था। एक बार समय थी सरयू माँ मंच को काटने लगी